अस्सलाम वालेकुम जी। मैं वीसी गुम्बद का रहने वाले, मेरा नाम है ज़रबर खान। उर्दू में बात करेगा पुख्तो में? पुख्तो में टोल हक हकदार तो रसीगी कागज सूरी दे, कागज टोपी दे, कागज इटई दे, कागज गुम्बद दे, कागज बामी रमजी दे, कुछ चा नुकसान शेरे आगे इंक्वायरी उशी टोल दे हक रसीगी मंग दाने वो सिर्फ मंग दे रसी टोल दे हक मिलावशी खपल खपल ज़माने वस जी द हर यौ गोरा द वीसी खपल हक दे। अगर द वीसी चेयरमैन जमंग सर दे द वीसी गुम्बद पर नुम्बानी रागले दे और तहसील चगरजी द जी दागे अगर रागले दे अगर पदेरा के सलामत उलाड़ी अगर न चटाका शिविर न लूटमार शिविर दा सीधा दा इमदादी सामान ची दे दा परून बेगाना अबलश पदी गाजी बांडे तरागले दे खुदा द मुतासिरीन पजे मने द सियासी खलको अखकार शवे दे यवी पार्टी तरह की बली पार्टी तरह की उस पदी मने द यौतन जगड़ न दा ची दा मुतासिर यौन कौंसिल तदालाट शी और पता के खलको मने तकसीम शी उस तदी खलको द दी पार्टो द मशरान नागली दी कले द ईसी पे दफ्तर की ना सी कले पोर्टल की ना सी कले बाजार की ना सी आगो पे खपल तकसीम शुरू करे दे यो वे माल पे मंगला बदुमरा टोकने राका वे बल वे मंगला बदुमरा टोकने राका वे द दे टूल खलको मुतफिक दा फैसला दा ची द दी विलेज कौंसिल गुम्बद तासु इंक्वायरी कई दागे तलाट शी क पदी की दा मुतासिरीन नहीं पदा के खलको मुड़ी नहीं शी दा खलको कोरोना नहीं रुआन शी नो जी बिया पकम जे की दा तावान शी दा ट्रकुना आगे तवे सही कदा दी खलको हकी नो द दिन दा पार्टी बाजी द दिन दा सियासत और द दिन दा उबासी और दा आगे खलको त अवाला कई द कम खलको जितावान शी द कम खलको न ची शहीदान शी दी वो सुम ल गुम्बद विलेज कौंसिल ला दरे सलूर कसान ची दी आगा बेदरा कदी आगा वो सुम ला नदी मुंतवी शी और दा आगो प माल मने दा आगो प हक मने दलते के खलको दा सौदाबाजी शुरू कर दा अदा किसा पे गुम्बद प वीसी प आगा बाने रागले दा गाड़ी और हर सची कना जी नो जमा दा ख्यालू च पल्लार की दा लूटमार वाला नबे उलाड़ नो दा बटिक वजी दा ची रागले वे कमजे के गोरा यौ कसे दस्ता पनुम माने एड्रेस या से शेर अवली की कना जी नो पकारदार ची आगे त उरसी पकार बिया दा ताला दा कतई बिया हर यूरन कौंसिल लवर का या हर जेल लवर का खो पकारदार ची दे टिकानाल तो शी वीसी गुम्बद मुतासिर दे पागे के खानदानों नगर शिविरी पागे के तबई शिविरा पागे के माली जानी नुकसानों शिविरी दा हुकूमत उम च दगने दे नापू ने दे अवल खुसूसा सो मीडिया वाला अद टोल आगा का जमंग पौजान रू नदी आर्मी वाला दी आगा का जरदारी सेब दे आगा का जमंगा शहबाज शरीफ सेब दे आगा का हर यौ दे हर यौ द आगा का हर गुन सरा द हर पार्टी सरा ताल्लुक लरुन की नगो ज ډیر शुक्रिया د ټول पाकिस्तान د مشرانو शुक्रिया ادا کوم چې موږ د بری تنگ سات کې رااله او زموږ په حال او په مشکل کې زموږ سره شریک شو د دې ډیر شکریا د مشرانو ادا کوم سره تاسو نه جی اوس دا نور ټکونم په کار دادا چې دا ګاډي لاړ شي او په دغه ځای ودري کې استاد سره مشرانو چې کم زمونږه ذمہوار کسان دي هغه چرمن دي هغه د دې ځای لکه ام پی ای مینه یا دغه خونیشته خو ناظم صاحب دي زمونږه خانه ناظم صاحب دي یا دلته کې بل داسي مشري زمونږ دغه ایسچو صاحب د دې په نگرانی کې وشي پردن ته چې کم مستحق دی هغه خپل حق میلو شي چې کم نه دی نو چې غیر قانوني منډي نه وي په لارو کې په چنو کې ګاډي او ټرکونه نه لوټ کوي نه ساري زه د ټول پاکستان د مشرانو شکریا ادا کوم هغه کده هر پارټي سره د هر ګوند سره تعلق ساتي زه دغه شکریا ادا کوم د زړه د کومه د ټول چغرزي له طرف نه خو زما د عاجزانه سوال دی چې دا تحصیل چغرزي او ویسی ګمبت هغه ال دراشي د هر څه چيري هغه ټرک دی هغه د سوزکې دی هغه بل ګاډي دی هغه یو من پیلی ول دی چې راشي باغې یو ځای من اجتماعي خبرو شي نو پکار ده کدا واپس متاثر یا هغه لکه ضرورت یا د سې نقصانونه شي نو هغه تری وشي خړمبه چې حقدار ته میلو شي جی بالکل دغه امدادي سامان په سیاسي بنیادونو باندې تقسیم کې حقیقت شته تر اوسه پورې پکې نشته د اوس نه پکې جوړیږي اوس خلک راغلي دي او په دې زونو کې دلته کې ناشته هغه به د خپل راکې یو وی چې د ټولو سیاسي پارټي مشران راغلي دي هغه دلته ناشتي خو لکه د ګمبد ویلج کونسل چې د هغه ټول خلک راغلي دي هغه په دې بازار کې دي او د دې سامان بیګا د شپې په د 2 بجو پورې د 3 بجو پورې د خلکو د ټرکونو حفاظت کو سار په دې سیټ زمانم نصیب خان دی زره چمو د سوري سره تعلق ساتم او استاد مهرباني ده چې تاسو رااله زموږ د आवाज خوچت کو شوي مرز د چرایي زما دوی مرز د پرون سار چراوته ما قسم په خوده که کور ته ما بیګا د شپې 2 بجې موږ په ګمبد کې کلی کې پکړې زموږ خپلوان دي دغه کرا تاسو نقصان څه شوی زما کچن غختره د کور مخر غختره او وټي چې کوم دی هغه خو به حساب 115 وټي غختره لگا په 2017 کې زما کور سره د غینم زمو متاثر ما ټیک دا اوس چې کوم دی حکومت سره رجسټریشن سره ټوکن درکړي هیڅ موږ ته نه دی راکړي موږ د هیڅ نه دی راکړي رجسټریشن شوی دی د هیڅ نه رشي زما د هیڅ نه رشي هیڅ نه رشي سمر سره هیڅ نه رشي تاسو په کې نور سره متاثرین دي زمو
زمونږ په کلي کې صرف بیا بل کس دی دغه دوکان عمر غښتی دی دغه نظیر باچا زوی دی په چمو په کلي کې دغه دوکان عمر غښتی دی نور